बिलासपुर कोन गे रहिसे? वहीं गे रहे हूँ। हो, ए संगवारी हो, भूलत हे वो दिन ला, आप मन ला फोटो देखा दूँ मैं, हाँ। ए भूलत हे, ए है ना, वहाँ के स्टेशन में मोर जगह एको रुपया नहीं रहिस। न बिना पैसा धरे, बिना कुछ करे, इसने भग गे रहेन। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आज जो है हमर ब्लॉग में कुछ स्पेशल होने वाला है और का स्पेशल होने वाला है, का होही आगे के ब्लॉग में, वो आप मन ला ब्लॉग के जरिए ही पता चली। तो चलो फिर अपन हमर ब्लॉग वीडियो में बने रहो। आज के ब्लॉग के हमन स्टार्ट करते हैं। तो संगवारी हो, सबसे पहले तो आ गए हूँ किचन में खाना बनाए के लिए। आज जल्दी ही खाना बनाता हूँ, क्योंकि गर्मी बहुत ज़्यादा है यहाँ। और मम्मी मन बोलथे कि जल्दी से बना देवे, ताकि 8:30-9 बजे भी खाता ना, फिर भी वो खाना गरम रथे। तो गर्मी दिन में और एकदम लकलक ले गरम खावे तो खाए की इच्छा नहीं होगा, कारण जल्दी से बनाए बर आ गए हूँ। संगवारी हो, फाइनली मोर खाना बन चुके हैं। अरे, खाना तो बन चुके, तो चलो फटाक से यहाँ से गेट आउट हो जाथन किचन से। ताकि एकदम ज़्यादा गर्मी है। यहाँ रूम में चलथन और थोड़ा सा पंखा वंखा चालू करथन, तो थोड़ा सा अच्छा लगी संगवारी हो। इतना ज़्यादा गर्मी लगत रहिस हे किचन में, बहुत ज़्यादा गर्मी है। और अब तो बरसात भी आने वाला है बोलथे, पर पता नहीं कब आही बरसात, काकि गर्मी के मारे इतना हालत बैंड हो गई है। ये देखो पूरा कस्टमर के, ये देखो कस्टमर के पूरा ब्लाउज मन आ के रखा है। मैं गर्मी के कारण सिल भी नहीं पात हूँ अभी, काबर कि गर्मी इतना ज़्यादा लगथे ना कि सिले के मन ही नहीं होय। और उतना ज़्यादा नहीं सिलत हूँ, बहुत झन मोर संगवारी मन ह मना करथे कि मत सिले कर दीदी, अभी इसने मना ही सिले करके, पर मैं ज़्यादा नहीं सिलत हूँ, डॉक्टर के सलाह से ही सिलत हूँ। कि बोलथे कि मैं 10 मिनट बैठ सकता हूँ मशीन में, 10 मिनट, 15 मिनट ऐसे करके, एकदम लगातार नहीं बैठना है करके, ओकरे कारण मैं सिलत हूँ 10-15 मिनट करके, है ना। तो चलो फिर आप मन ला जो ब्लाउज ला साइज से मन तो दिखा डले हवं, पर आप मन के कुछ क्वेश्चन भी आत रहिस, बहुत दिन से आत रहिस हे। तो संगवारी हो, आप मन के भैया और जीजू हा आ गए आप मन से गोठिया बर अब। ओ, काबर कि हमर मन के जोड़ी सबसे पहले इतना ज्यादा पसंद करत हो आप मन ह, तेकर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। कैसे जी? मैं तो बहुत साधु जी से दिखा तो लगता है मोर दाढ़ी मन बड़े हो गए। हाँ जी। तो का क्वेश्चन आत हे आप मन के बहुत दिन से, वो आप मन ला अभी ब्लॉग के जरिए आप मन ला पता चल जही। तो आप मन सिर्फ वीडियो में बने रहो, है ना? लगातार कंटिन्यू। यही सवाल के जवाब दे बर तो हाँ संगवारी हो आप मन के। हाँ। तो चलो फिर आप मन के सवाल के जवाब फटाक दे दिया जाए। जब से लव स्टोरी देखे हे तब से आनी बानी के कमेंट आवत हे। कैसे? बिल्कुल। और का कमेंट आवत हे? और का कमेंट आतिस हे तेला रीना बताही भाई। नहीं, आप मन बोले हो तब मैं बोले कोशिश करत हूँ, मोटी नहीं बोलत हूँ, रीना ही बोलत हूँ। नहीं जी, तो मोटी बोल तो मोला ज्यादा नहीं, नहीं, संगवारी मन ला, लेकिन हमर रीना बोले करके पसंद है बे, समझे? हमर एक आज बहनी मन हा कमेंट करिस हे वो तो कमेंट कि ते हा मोटी मत बोले कर। अब कई जन बोलिस हे कि मोटी भी बोले कर। हाँ, चल, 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 झगड़ा मत कर अभी। और एकदम हरामी है। तो तीन ठो वीडियो में झगड़ा हो जाही। हाँ ना। तो मोला तो क्वेश्चन बता के भी बहुत ही ज्यादा हंसी आवत हे। काबर कि लव स्टोरी जब से आइस हे ना, तब से अपन के कमेंट आना शुरू हो गए कि दीदी तुमन हा सबसे पहली भग के शादी करे हो। दीदी तुमन हा सबसे पहली भग के शादी करे हो। ओ भाई, मारो मुझे, मारो। भाई, तुमन सबसे पहले भग के शादी करे हो का, काबर कि तुहर मन के एज इतना ज्यादा कम है। हाँ, तो आप मन के क्वेश्चन जायज है संगवारी हो, काबर कि हमर इतना कम एज में हमन शादी कर डरे रहेन। तो अधिकतर मतलब संगवारी मन के यही क्वेश्चन, मतलब सवाल उठत होही मन में कि भग के शादी कर डरिस भग के शादी करे काय मन हा, ऐसे करके कैसे जल्दीबाजी शादी कर रहे हैं, ऐसे जल्दीबाजी काबर शादी करे हो, सब इतना सारा कमेंट आवत हे। ऐसे शुरू है तब से ही याद है। ऐसे एक बात बताओ हम के आप मन जैसे यूट्यूब में जुड़े नहीं रहे हैं, ओकर से पहले भी हम के क्वेश्चन रहे यही कि इतना जल्दी शादी काबर कर डरे हो। यहाँ तक फैमिली में भी बोले। फैमिली में तको बोल डरिस हे कि इतना जल्दी शादी काबर करे सबसे ज्यादा ना कमेंट में शादी फैमिली में एकरे हो है। हाँ, सबसे कम। सबसे कम मुद्दा में आथन। हाँ, सही बात। कि सवाल का रहिस हे? का भग के शादी करे हो शादी से पहली करके? ते बता ना। भगे तो रहे नहीं यार। हाँ। बिलासपुर कोन गे रहिस हे? वहीं गे रहे हूँ। हो, ए संगवारी हो, भूलत हे वो दिन ला, आप मन ला फोटो दिखा दूँ मैं, हाँ। वाह, काबर देखो मैं जी, एकदम कैसे करथस ते, हाँ। वाह, भूल गस बेटा, ये भूलत हे, ये है ना, वहाँ के स्टेशन में मोर जगह एको दिन नहीं रहिस। हट, कुछ भी, कुछ भी बोलत हस ते यहाँ पर। चिप्स खाऊं करके जिद कर दे रहिस हे, 1 रुपया नहीं रहिस हे मोर पास में। भाग। तो कैसे करन संगवारी हो, हमन ह असने बिना पैसा धरे, बिना कुछ करे, असने भग गे रहेन। कैसे? हाँ। मजा आ रहिस हे? काला मजा आही। रेंगत रेंगत हालत बैंड हो गे रहिस हे वो। एक वहाँ जाके नहीं है, सो जाएगा अनजान। वहाँ जा, का बोलथे, "नहीं, मैं घर जाहूँ," ऐसे करके बोलथे। अब बता, अगर मैं बोला, "घर जब जाना रहिस हे, त मोर साथ आयच काबर हस?" तो तहीं लेगहूँ कहे रहेस। वाह, मैं लेगहूँ बोले हूँ, तो मैं तो कहीं पर भी ले जाहूँ, बोले, थोड़ी चल जावे भाई। तो विश्वास ही नहीं, चल दे। अच्छा बोले तो इसने यहाँ। तो कैसे लगिस बता, कैसे मजा आइस? भागना नहीं चाहिए, बहुत कष्ट हो। एक बार में पता लग गेला। ऊपर से बदनामी भी बहुत ज्यादा होथे। हाँ। खाए पिए भी नहीं मिले, ज्यादा तबीयत काला खावे के बोले, बड़ा बर्तन धरा धरते ना, तो ही ना भगत ही इंसान। है नहीं, खाली पीली भगत होही, जब भी भगत होही, त मोर ख्याल से भाई। है नहीं? हाँ। तोला मजा आ रहिस हे? मोला बिल्कुल मजा नहीं आ रहिस हे। काबर? अब के तो जब पैसा नहीं रहिस हे। तो कैसे करबे? मैं कहाँ से पैसा ला डारहूँ, बता तो। तब इंसान भगत त खाली पीली नहीं भगे जी, पैसा धर के भगत होही। तो बता रहे हैं, पैसा है नहीं है रे, ठीक है। भूल गे रहेंव। हाँ। मैं तोला बोले रहा ना, तो पैसा धर के आवे करके। अरे दादा रे, गर्लफ्रेंड कौन कौन पैसा मंगाथे जी? एला सिर्फ विक्की राज देवांगन कर सकते हैं। और इन्हें बोले रहे ना, ए है, पूछे रहे हो कि रिचार्ज है, ओ दिन के, मतलब कि व्लॉग वाला वीडियो में कि तोर सच सच बता, तोर कतका सारा गर्लफ्रेंड है? पूछे नहीं, रिचार्ज करास कि नहीं करास, आज तक काकरो में नहीं है, काकरो में रिचार्ज नहीं। ओ मन वाले मोर मोबाइल में कराथे, ऐसे वाले बोले रहिस हे। तो संगवारी हो, आप मन जो सोचत हो, वो बिल्कुल नो हरे, है ना? हमन बस ऐसने हंसी मजाक करत हैं, है ना? आप मन से मजाक करत रहे हमन, हाँ। थोड़ा सा मजाक नहीं कर सकन का, बता तो आप मन, हाँ, है ना? तो मजाक करना बंद है भाई, काबर कि आप मन है ना, हमर फैमिली हरो, है ना? और संगवारी हो, ऐसे बात नहीं है कि हमन आप मन ला झूठ बोल के अपन कहानी ला एक्स्ट्रा करके बताबो, ये भी बात नहीं है। हाँ, ऐसे अउ कष्ट हो सकत है कभी भी, ऐसे अगर सिचुएशन आथे आप मन के ऊपर, तो घर में आप मन बात करे करो और फैमिली ला मनाए करो, है ना? और मतलब सबके सुनता से ही आप मन काम करे करो, ऐसे कोई गलत कदम मत उठाए करो कि ये सब परेशानी के लिए फैमिली भी परेशानी होए और आप मन ला भी परेशानी होए। और हाँ संगवारी हो, जैसे कि काकरो भी हो, और हमन हा आप मन ला बता देथन कि ये सब भगे वगे नहीं रहे हैं, और ना कोई बिलासपुर के सिम है और ना ही कोई वीडियो फोटो है, ना ही कोई फोटो है हमर मन के पास। काबर कि मन भगे दिन तो फोटो देतिस तो एला सबसे पहले हमर लव स्टोरी में हमन रख देते हैं, है ना? तो ये सब बिल्कुल नहीं है, लेकिन आगे के सीन हमन के लव स्टोरी में बहुत अच्छा हवे। आप मन अब स्टोरी बहुत कुछ है, बहुत कुछ है। समझ जाए, हमर लव स्टोरी में अब स्टोरी चालू होवत हे, जो एकदम इंपॉर्टेंट, एकदम मजेदार वाले, वो अभी चालू होवत हे। अभी एकर से पहले बोरिंग लगत ही सही, मतलब एक आध दो पार्ट ला पसंद करिस हे, एकर पहले वाला पार्ट डाले रहे तो संगवारी मन ज्यादा पसंद नहीं करिस हे। लेकिन एकर बाद में जो हवे ना, बहुत इंटरेस्टिंग स्टोरी हवे, आप मन सुन के और देख के बहुत मजा भी आने वाला है, है ना? रोना धोना भी है, बताए। तो संगवारी हो, ऐसे कोई सीन नहीं रहिस है ना, तो आप मन ला बस यही बोलना चाहता हूँ संगवारी हो कि अगर आप मन ह भी अगर ना, मैं भी बताए था कि अगर आजकल तो लव स्टोरी, मतलब लव मैरिज आम बात हो गया, मैरिज भी है, लव करना आम बात हो गई, हाँ, है ना? आजकल सब मतलब कि अपन मनपसंद के करना चाहते हैं, तो हाँ। संगवारी हो कुछ ऐसे मतलब आप मन के फैमिली में प्रॉब्लम रहिथे, सबके घर में कष्ट होथे, ऐसे बात नहीं हाँ। कि लव है तो फिर आराम से सबके घर मान जी, हाँ, तो फिर भाई हमरो भी प्रॉब्लम होए। एक बार मना के जरूर देखो, एकर बाद ऐसे कदम तो उठाओ मत, ऐसे मैं तो सजेस्ट कभी नहीं करूँ, है ना? तो संगवारी हो, ये सब ऐसने मजाक रहिस हे, अब दिल में मत लूहू। कि दीदी मन झूठ बोलिस हे, ये भी मत लूहू, हाँ। काकि हमन आप मन से ना बस एक फैमिली हरा, तो फिर छोटे से मजाक तो बनथे ना हमर फैमिली मन के साथ में, और कम छोटे से आप मन मजाक करे हन, काबर कि आप मन भी बहुत सारा मजाक करथो हमन ला कमेंट में। सही बोले ना। अउ हाँ संगवारी हो, ये सब की जैसे कि हमन तो दिल में लेवन नहीं आप मन के मजाक ला या कमेंट ला, कोई भी भला बुरा भी बोल देथे हमन ला कमेंट में, लेकिन ऐसे बात नहीं कि हमर कमेंट में अच्छा ही अच्छा कमेंट आथे। कभी हमन ह ओला दिल में नहीं लेवन, ना ही हमन ओला पलट के जवाब देवन, और दे हूँ तो आप मन पहले बता दो, है ना? कभी भी ऐसे नहीं देहन और ना देना चाहन कभी। आप मन कितना भी निगेटिव कमेंट करो भाई, अपन ऊपर हेबे, वो तो आपे मन ला लगना है, हमन ला तो लगे नहीं, हमन तो खुला किताब हरन। जो भी है ना आपके सामने है, हमर जिंदगी पूरा लाइव में चलत है। तो संगवारी हो, काकरो भी जिंदगी में ना लव करबे तो फिर बहुत सारा मुश्किल आथे, पर ये नहीं कि सॉल्यूशंस की, मतलब कि घर वाले ला, मतलब कि एकदम फोर्स करन, मतलब फोर्स भी हमरो लाइफ में आए रहिस हे प्रॉब्लम। बहुत, सबके लाइफ में आथे। आप मन ला पता लगही लव स्टोरी में, अभी तो नहीं बतावन, काबर कि बताबो तो फिर स्टोरी नहीं देखही ना हो। नहीं, स्टोरी देखे ना नहीं देखे, समझ में भी नहीं आही हो। समझ में नहीं आही मेन बात, और बीच के बताबो तो हमन चाहत हन, अभी तो मैं चाहत हूँ कि डायरेक्ट हम शादी के बता देता हूँ, लेकिन अब सस्पेंस हो जातिस सामने के लिए। हाँ। लेकिन मैं वो काम नहीं करे हूँ, मैं लाइन बाय लाइन, भले संगवारी मन ला पसंद मत आए या आए, नहीं मतलब संगवारी थोड़ा सा लेट से देखे समझ आही नहीं आही, ये नहीं सोचे हूँ, लेकिन मैं हा लाइन बाय लाइन बताहूँ। हाँ, भले कोई पार्ट बोरिंग लगे सोई कोई हा, तो फिर जैसे शुरू से बतात हूँ ना, तो फिर आगे भी आप मन ला बताहूँ। तो संगवारी हो, जैसे कि मैं बोलना चाहत हूँ, ए भैया अपन के जीजी जो बोल रहिस हे, मोर बात कट हो गई रहिस हे। तो मतलब जैसे कि लव करथे ना घर में, तो हर कोई घर वाले एक्सेप्ट नहीं करे, है ना। अब बहुत सारा मुश्किल के हर की जिंदगी में सामना करे बर पड़थे, पर ये नहीं कि डायरेक्ट वो ला पकड़ के भाग जाना, ये सॉल्यूशंस नहीं होय। ये गलती कभी मत करहू, काबर कि घर वाले ला मनाहू तभी ओकर आशीर्वाद से अपन सुख से रह पाहू, काबर कि माँ बाप के अगर बद्दुआ लग गे ना तो बहुत ज्यादा हो जाथे, है ना। तो माँ बाप ला मना भी लूहू। और हमन के तो जो शादी है ना, सबके आशीर्वाद से होए है, है ना, सबके मन पसंद और खुशहाल से होए है, ये बताना चाहता हूँ। हाँ, थोड़ा देरी लगिस हे मनाए में हमू मन ला। देरी लगथे भाई, कैसे नहीं लगी? बहुत पापड़ बेले है। लेकिन वही ट्विस्ट होथे, वही चीज तो मजा आथे। हाँ। कैसे? अगर आसानी से हो जाथे वो तो अरेंज मैरिज के बात हरे, लेकिन जो थोड़ा बहुत ऊपर नीचे तालमेल होथे ना, वो बोलथे लव। और दोनों घर में होहे, एक घर में तो चलो, तो फिर आज की वीडियो बस अतने दूर तक रहिस हे। आप मन ला काबर रखा तो उहू ला बता देत हूँ। ऐसे छोटे से मजाक करे हन और हल्का से आप मन ला बताए हन, है ना? तो आप मन हा कोई भी प्रकार से बुरा मत मानहू, कोई भी प्रकार से, कोई भी गलती हो गई होही, अगर मजाक भी करे हन हमन तो बुरा लग गई होही, तेकर लिए माफी दे दो भाई। माफ दो भाई। काबर कि हमन छोटे से अपन फैमिली समझ के आप मन से मजाक करे हन हमन हा, है ना? तो आज के ब्लॉग वीडियो ला बस अतने दूरिया तक रखत हूँ। वीडियो पसंद कमेंट आइस ना, एकरे कारण ही हमन ऐसी बना हन ना, थोड़ा सा मजाक कर लेथन, ऐसे करके संगवारी मन के साथ में ऐसे हमन थोड़ा से वीडियो बना ले हन। बहुत ज्यादा कमेंट आगे रहिस ना ये वाले चीज के। तो आज की वीडियो बस अतने दूर तक रहिस हे। तो संगवारी हो, तो हमन ला दो विदा। वीडियो पसंद आगे होही तो वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक, शेयर, कमेंट। अगर आप मन हमर चैनल में नवा हो तो बिल्कुल हमर चैनल ला सब्सक्राइब करके जाहू। और हाँ संगवारी हो, घंटा ल भी दबा दो। हाँ, आप मन हमर वीडियो ला देखत जरूर हो, देखथे जरूर। नया यूनिक मतलब कि व्यूअर्स आथे, हमन देखथे जरूर, पर सब्सक्राइब नहीं करे रहो। तो हमन सब्सक्राइब कर दे करो भाई, ताकि नोटिफिकेशन आप मन के पास में पहुंच सकी, तबे तो नवा वीडियो देख पाहू, है ना? तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।